राम राम मेरी माता बेना ने, सारी बेना ने घणी घणी राम राम। तो बिन्नो थाने सोमवार की कथा के गे सुणाऊं, तो थे कथा सुणियो। काई भी नई जुड़ेड़ी तो चैनल ने लाइक, शेयर, सब्सक्राइब करियो। तो थाने सोमवार की कथा के गे बताऊं तो थे सुणियो। 16 सोमवार का व्रत करो तो भी कथा सुणियो। एक साहूकार हो तो वो हो शिव जी को भगत है। तो वो सोमवार का व्रत करतो और वो पूरो सावण होतो तो सावण का व्रत करतो। तो वो है जो बिंगे घर में अन्न धन की की कमी कोनी वी साहूकार के, साहूकार साहूकारणी बहुत ही नेमी धर्मी। तो वे है जका सोमवार को व्रत करता, सोमवार को व्रत करता, शिव जी का परम भगत था, भगत था। तो बांगे और की चिंता कोनी, तो बांगे संतान कोनी। भाई घर के मां संतान कोनी, वा सेठ सेठानी संतान की चिंता करता, भी मेरे धन को धणी कुण होसी, तो मेरे धन घणो ही है, मेरे संतान कोनी। तो इयां करता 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 फिर सावण को सोमवार आया, सावण का सोमवार आया, जना बा सेठानी बरतणी तो शिव पार्वती है जका एक दिन पर्वत पर बैठा बैठा देखे, ना केवे के शिव जी बोलिया, ओ मेरो बहुत तकड़ो भगत है, पर वो दुखी है। जन पार्वती बोली, दुखी कियां है? जन बोलियो, दुखी तो इने संतान कोनी। के थारो इत्तो तकड़ो भगत है, तो इने भाई संतान दियो कोई। जन बोलियो, पार्वती, इने लिखेड़ो कोनी कर्मा में, मैं देऊं के? के नहीं शिव जी, इने दे दियो। के दे तो मैं देस्यूं, पर इंगे उम्र है तो इंगी 16 साल की उम्र होसी, भाई संतान देस्यूं इंगी। जन बोलियो शिव जी, थे इने देवो के? जन आपको सेठ साहूकार है जको सुत्यो तो बिने सपने में मां शिव जी कह्यो के तने है जको 9वें महीने तेरे पुत्र प्राप्त होसी, बिंगी 16 साल की उम्र होसी। तो वो सेठ साहूकार भी एक कानू तो खुश है और एक कानू बापड़ो दुखी। ये खुश तो इयां भी मेरे संतान होसी तो मेरो भाई लोग मने इयां कोन के भी निपुत्र होया, जन मेरे पुत्र हो जीसी, वो उड़ जीसी, जन मैं बियां दुखी होस्यूं भाई, 16 साल को पाल पोस गए। जन वो बियां दोनों कानू सुखी दुखी दोनों कानू। तो आपको सेठानी के 9वें महीने भी, साहूकारनी के 9वें महीने पुत्र हो गयो, 9वें महीने पुत्र हो गयो, तो आप आछो पुत्र होयो तो घर में गाजा बाजा, ढोल नगारा, अच्छा सारी नगरी ने बुलाई भी है, साहूकार के तो संतान होयो है, तो सारे नगर में बुलाओ दियो, तो सारा बापड़ा अच्छा है जका लाड कोड करया, सारा भेळा होया। तो ज्यों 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 दिन बीत्या जावे, ज्यों ज्यों दिन बीत्या जावे, ज्यों साहूकारनी तो बापड़ी ने ध्यान कोनी, बा तो राजी हुए। वो साहूकार हो तो बिंगे मन में इयां, बिंगे तो उम्र है जको छोटी लिखा ले हो तो इयां करतो करतो कई दिन हो गयो, तो अब 12 महीना रह्या बिंगा, 15 साल को हो गयो, 15 साल को हो गयो, तो आपके मामा ने बा सेठानी बोली के भाई आपां के साहूकारनी बोली के आपां इंगो ब्याह कर ल्यां। जन बोली साहूकारनी, आपां ब्याह कोन करां, नहीं कर मैं तो मेरे बेटे ने काशी पढ़ण ने मेलस्यूं। तो भाई वे काशी पढ़ण ने मामे ने बुला लियो, बिंगे मामे ने बुला लियो और बिने काशी मेल दियो। काशी मेल तो बिंगो नाम रखा दियो अमर। साहूकार आपके बेटे को नाम अमर रखायो, तो बिने अमर ने, भी अमर को मामो बुलायो, तो वां दोनों ने काशी पढ़ण ने मेल दिया। तो काशी पढ़ण ने मेल दिया तो एक नगर में गया, तो पहला बैलगाड़ी होती भाई, साधन कोनी होता, जना बैलगाड़ियां में गया, तो वे उठ गया, बहुत सारो भी मामे के सागे धन घाल दियो कि भाई यज्ञ होम करता जाइयो, पुण्य धर्म दान करता जाइयो। उन सेठ कह दियो, भाई सेठ ने तो ध्यान भी मेरे बेटे की उम्र छोटी है, तो भाई पुण्य धर्म करतो जाई, यज्ञ होम करता जाइयो। तो वे बठूं चाल बीर होया, चाल बीर होया, तो एक नगर, तो बी नगर के मां राजा ही, तो राजा की कुंवरी को ब्याह, वा राजा की कुंवरी ही जकी बाई सोमवार का व्रत करती, सावण का, 16 सोमवार का व्रत करती, तो बण 4 वर्ष है जका व्रत करया सोमवार का, भी मने बर घर आछो मिले, बणे राजा की कुंवरी। तो वो है जको सेठ साहूकार के बरात आई, बरात आई तो वो हो जको दूल्हो जको काणो, दूल्हो काणो तो फेर बठे भाई अब बींके मन में चिंता होगी कि ओ तो है काणो, कोई उत्तर ना दे देवे। फेर है जको वो अमर अर अमर को मामो दोनूं उठ गया बीं बाग में, बठे जागे अर तो भाई कोई पाणी पियो, रात वासो लियो। जणा बीने यां कियो अमर ने के तने भाई ईं राजा की कुंवरी के सागे फेरा लेणा है, रात रात फेरा लेणा है तने। जणा बो नट गयो के भाई मैं तो फेरा लियूं कोनी। फेर मामो हो तो बीं मामे ने लालच दे दियो। जणा मामो बीने कियो भाई आपके भाणजे ने अमर ने के तू भाई फेरा ले ले। फेरा ले लिया, बां फेरा ले लिया। तो वो है जको साहूकार को बेटो जको तेज हो, तो बण के करियो, बींके पल्ले पर नाम लिख दियो के मैं तो काशी पढ़ण ने जाऊं, अमर मेरो नाम है, तेरे ने परणीजण आयो जको काणो है, मैं तेरे सागे फेरा लियाऊं तो मैं काशी पढ़ने जाऊं। तो वो चूंदड़ी पर नाम लिख दियो। तो अब है जको बे तो आपको मामो भाणजो दिन गई काशी पढ़ण उठ गया, रात ने फेरा लिया, दिन में आपको रवाना होया। वो है जो कह ले भाई, अब के सेठ बोलियो बीर करां बेटी ने, तो बेटी ने बीर की तैयारी करण लाग्या। तो वा सेठ की बेटी नटगी के मैं तो इंगे सागे जाऊं कोनी, वो तो है एक आंख हूं काणो, मने परणीजियो है जको तो काशी पढ़ण ने गयो, बिंगो अमर नाम है, वो काशी पढ़ण ने गयो, तो मैं बिंगे सागे ही जीसूं, मैं तो इंगे सागे जाऊं कोनी। तो बा बरात है सेठ की, जकी बा सीधी उठगी, वो है जको 12 महीना हूं काशी पढ़ण ने गयो। काशी पढ़ण ने गयो तो बठे अब मामे ने ठा भाई अभी तो इंगी उम्र थोड़ी रही है, तो थोड़ी रही है तो वो मामो है जको यज्ञ होम तप आपको बठे करण लाग गयो। वो एक पासे है जको मूर्छित गयो बठे। अमर साहूकार को बेटो काशी गे मां मूर्छित गयो, मूर्छित गयो ना बठूं भाई मने यज्ञ तप कर लियो। तो वो मामो है जको बापड़ो रोवे बीं भाणजे खातर है कि भाई मेरे एक भाणजो मसां ही होयो, वो ही भगवान ने सुहायो कोनी। तो वो बिंगो मामो रोवे अमर को। तो फिर शिव पार्वती कैलाश पर बैठा बैठा देखे तो पार्वती बोली कि हे शिव शंकर भोळा, इंगा माँ बाप है जका तेरा सोमवार का व्रत करे, तने कितो मनावे, तेरा किता भगत है, इन्ने परणीजी है बा कन्या, तो बा है 16 सोमवार का व्रत करे, 4 साल हो गया, तो बिने ओ परणीजियो है, तो बा इने डिकण लाग रही है, तो इने लंबी उम्र द्यो। तो बा व्रत करती तो थाने कहती मने घर बर आछो मिले, तो ओ बिंगे सागे परणीज रह्यो है, तो आने प्राण त्याग दिया, तो अब इने थे इने जीवंत करो के। जना है जको शिव शंकर भगवान बिने जीवंत करियो, जीवंत करियो बिने, बिने प्राण घात्या, बिने वरदान दियो के तू अमर, तेरो नाम है तो तू अमर ही रहगो। तो बे है जका काशी ऊं पढ़ गे मामो भाणजा, शिव शंकर भगवान की कृपा हुई बीं में, शिव शंकर भगवान की कृपा इयां हुई के 16 साल की उम्र ही बींगी पहला लिखेड़ी, तो फिर बी कन्या सागे ब्याह कर लियो, सेठ की बेटी सागे। तो बा सेठ की बेटी 4 साल सोमवार का व्रत करया, तो बा बीं आली उम्र है, तो बा वरदान शिव जी कनूं मांगती के मने तो घर आछो मिले, बर आछो मिले, लंबी उम्र हुवे, तो बा उम्र इंगे लाग गई, शिव शंकर भगवान वो वरदान दे दियो। तो वो बिंगे राजा के बाग में आया, आया तो बा है जको राजा बीने पिछाण लियो, पिछाण लियो तो आपकी बेटी ने बिंगे सागे बीर करी, बिंगे सागे बीर करी तो अच्छा गाना बजाना धन दौलत दे के बिने अच्छी बेटी ने अमर के सागे बीर कर दी, अमर सागे बीर कर दी। तो फिर बिंगा माँ अर बाप अमर का सेठ साहूकार साहूकारणी, तो वे है जको बोलिया, भाई अब मेरे बेटे की इत्ती उम्र ही, तो मेरो बेटो तो अब रह कोनी। तो बे मेल गए ऊपर के बेटो घरे जीमतो आ जी तो म्हे ही जीमता रह ज्यां, अर जे बेटे को मानी आ जी बेटो है कोनी, तो म्हे ही ई मेल पर नीचे कूद के प्राण दे देस्यां। तो इयां करे तो फिर है जको वो मामो अर भाणजो अर बा सेठ की बेटी है जको वो अमर आपकी बहू ले गए अर आवे अच्छो बैलगाड़ी में समाचार भेजियो के भाई साहूकारणी ने के तेरो बेटो और बहू ल्याण लाग रिया सागे, थारो भाई है, तो बाने गा बजा के अर बधार के ल्याओ। तो फिर वो साहूकार साहूकारणी बहुत राजी होया। शिव शंकर भगवान प्रसन्न होया। शिव शंकर भगवान के हाथ जोड़ के प्रणाम करियो, हे शिव शंकर भगवान, तेरी लीला अपरंपार है के फेर है गा बजा के ल्याया। अच्छा घरे रस्या और बस्या। तो बेनो आ सोमवार की कथा है, सारी बेना सुणियो। तो म्हारी कथा पूरी है तो मान करियो, अधूरी है तो पूरी करियो। हे शिव शंकर बाबा, साहूकार ने पहला वरदान दियो, बिस्यो ना दी, बाद में वरदान दियो। 16 सोमवार बण कन्या करया, तो वो वरदान दियो भी साहूकार के बेटे ने बिस्यो सबने देई, लंबो सुहाग देई, और घर बर आछो देई। तो बेनो राम राम, आ सोमवार की बात है, तो जरूर जरूर 16 सोमवार का व्रत करो तो भी करियो, सावण का सोमवार का व्रत करो तो भी आ कथा सुणियो। विद्या शर्मा के नाम मेरो चैनल है, काई बेन नई जुड़ेड़ी तो चैनल ने लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर बेनो करियो। बोलो जय श्री कृष्णा।